Thank ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்ரபாதம் துயில் எழுப்புதல் எந்தை ராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார்குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களா கொள்கிறோம் தெரிவித்துக்கொள்கிறோம் சோரநாத சுப்ரபாதம் நவதிருப்பதி திருத்தலங்களுள் ஒன்றான ஸ்ரீவைகுண்டம் திவ்யதேசத்து எம்பெருமான் ஸ்ரீவைகுண்டநாதன் மீது பாடப்பெற்றது वीणा वेणुमृदङ्गकाकलावैस्तालैरटन्तादि दिक्शब्दैः श्रोद्रमनोरमैर्मुखरितं कुर्वन्ति दिग्मण्डलम् आयाता सरवैनिका सद्वाचरणान् प्रोत्कायमानामुदाहा स्वामिन्मुञ्च वरं प्रसुदशयनं श्रीचोरनाथ प्रभो வைகுண்டநாத பிரபோ தவசு பிரபாதம் வீணா வேணு மிருதங்கம் மற்ற இசைக்கருவிகளின் உண்டான இனிய நாதங்கள் காதுக்கு இனிமையானவையாய் மனதுக்கு ஆனந்தத்தை தரும் ஒலியலைகளால் பேச்சுடையவைகளாக திசைகள் அனைத்தையும் ஆக்குகிறார்கள் அந்த தேவர்கள் முமுட்சுக்கள் மகிழ்ந்தவர்களாய் தங்கள் கடமைகளை செய்கிறார்கள் கல்லர்விரானே புஷ்பப் படுக்கையை விட்டு எழுந்திரும் வைகுண்டநாத உமக்கு சுப்பிரபாத்தம் பிரதிவாதி மன்னன் அருளிய ஸ்ரீயதிராஜ மங்களம் பூர்ணாரிய பூர்ண கருணா தேஜசே மாலாதர பெரிய நம்பியின் பூர்ண கருணைக்கு இலக்கானவராய் ஒப்பற்ற ஒளியுடையவராய் திருமாலையாண்டானுக்கு இனியவரான எதிராஜருக்கு மங்களம் ஆகுக ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் अनन्त तद्विरोधि पापाक्रान्तोऽपि अनन्तमदपचारयुक्तोऽपि अनन्तमदीयापचारयुक्तोऽपि अनन्तसह्यापचारयुक्तोऽपि एतत् कार्यकारणभूतानादिविपरीताहङ्कार विमूढात्मस्वभावोऽपि एतदुभयकार्यकारणभूतानादिविपरीतवासना सम्बद्धोऽपि एतदनुगुण एतन्मूलाध्यात्मिकाधिभौतिकाधिदैविक सुख दुःख तदितरोपेक्षणीय विषयानुभव सङ्कोचरूपमच्चरणारविन्दयुगणैकान्तिक परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्न प्रतिहतोऽपि येन केनापि प्रकारेण द्वयवत्तात्वम् केवलम् मदीययैव दयया निःशेषविनष्टसहेतुकमच्चरणारविन्दयुगणैकान्तिकात्यन्तिक परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नः मत्प्रसादलब्धमच्चरणयुगैकात्यन्तिक परभक्ति परज्ञान परमभक्तिः मत्प्रसादादेव साक्षात्कृत यथावस्थित मत्स्वरूप गुणविभूतिलीलोपकरणविस्तारः अपरोक्ष सिद्धमन्येयम् यतः मद्रास्यैक स्वभावात्मस्वरूपः मदेकानुभवः मद्रास्यैक प्रियः

धिदैविकदुःखविघ्नगन्धरहितस्त्वम् द्वयमर्थानुसन्धानेन सह सदैवम् वक्ता यावच्छरीरपातम् अत्रैव श्रीरङ्गे सुखमास्वा श्रीमते रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणम् श्रीगोविन्द गोविन्दः अस्य श्रीभगवताः महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे तमे कलियुगे प्रथमे बाते जम्बूद्वीपे भारतवर्षे वरदघण्टे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिहे षष्ट्याः संवत्सराणाम् मध्ये क्रोतिनाम संवत्सरे दक्षिणायने शुक्लपक्षे वर्षऋतौ सिंहमासे अष्टम्याम् अस्याम् सुबदितौ सौम्यवासर युक्तायां ज्येष्ठानक्षत्र युक्तायां श्रीविष्णुयोग श्रीविष्णुकरणशुभयोगशुभकरणुण विशेषेण विशिष्टायाम् अस्यां शुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜியர் திருவடிகளே சரணம்